बोले गुरुदेव भगवान की। तेरा रूप अनंत नाथ, मैं कैसे मूर्ति बनाऊं, मन वाणी से सदा परे तुम, कैसे तुम्हें रिझाऊं। चाहे मिलो ना मिलो जीवन में, अब तो निश्चय है इस मन में, सांस चले जब तक इस तन में, गुणगान तेरा गाऊं। प्रेम से बोल सीताराम भगवान की। अन्नपूर्णे सदा पूर्णे, शंकर प्राण वल्लभे, ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थे, भिक्षां देहि च पार्वती। प्रेम से बोल अन्नपूर्णा मैया की। जय हो। मनोजवं मारुततुल्यवेगं, जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं, वातात्मजं वानरयूथमुख्यं, श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। प्रेम से बोले हनुमंत लाला महाराज की। जय। खाक मुझ में कमाल रखा है, ओ भोले तूने संभाल रखा है। मेरे ऐबों पे डाल कर पर्दा, मुझे अच्छों में डाल रखा है। मैं तो कब का मिट गया होता, तेरी रहमतों ने पाल रखा है। कर दे दीनों के दुख दूर ओ बाघंबर वाले, कर दे दीनों के दुख दूर ओ बाघंबर वाले, कर दे दीनों के दुख दूर ओ बाघंबर वाले, कर दे दीनों के दुख दूर ओ बाघंबर वाले। ओ जी बाघंबर वाले, हाँ जी बाघंबर वाले, ओ जी बाघंबर वाले, हाँ जी बाघंबर वाले, ओ जी हो बाघंबर वाले, हाँ जी बाघंबर वाले, ओ जी हो बाघंबर वाले, हाँ जी बाघंबर वाले, ओ जी बाघंबर वाले, कर दे दीनों के दुख दूर ओ बाघंबर वाले, कर दे दीनों के दुख दूर ओ बाघंबर वाले। कोई तो चढ़ावे शिव जी बेल कर पतिया, कोई तो चढ़ावे शिव जी बेल कर पतिया, हे, कोई तो चढ़ावे शिव जी बेल कर पतिया, कोई तो चढ़ावे शिव जी बेल कर पतिया, बेल कर पतिया हो, बेल कर पतिया, बेल कर पतिया हो, बेल कर पतिया हो, बेल कर पतिया। मैं तो चढ़ाऊं कच्चा दूध हो बाघंबर वाले, मैं तो चढ़ाऊं कच्चा दूध हो बाघंबर वाले, कर दे दीनों के दुख दूर हो बाघंबर वाले, कर दे दीनों के दुख दूर हो बाघंबर वाले। कोई तो चढ़ावे शिव जी आक धतूरा, कोई तो चढ़ावे शिव जी आक धतूरा। हो, कोई तो चढ़ावे शिव जी आक धतूरा, कोई तो चढ़ावे शिव जी आक धतूरा। आक धतूरा हो, आक धतूरा, आक धतूरा हो, आक धतूरा। आक धतूरा मैं तो चढ़ाऊं फल फूल ओ बाघंबर वाले, कर दे दीनों फल फूल ओ बाघंबर वाले, कर दे दीनों के दुख दूर ओ बाघंबर वाले, कर दे दीनों के दुख दूर ओ बाघंबर वाले, कर दे दीनों के दुख दूर ओ बाघंबर वाले, कर दे दीनों के दुख दूर ओ बाघंबर वाले, कर दे दीनों के दुख दूर ओ बाघंबर वाले। प्रेम से बोले महाकाल भगवान की जय हो। सीताराम भगवान की जय हो। सबले पहली ग्राम बलदेवपुर के समस्त जनता जनार्दन, करुणामयी वात्सल्यमय माताओं बहनों, मेरे नौजवान साथियों, छोटे छोटे बाल वृंद, बुजुर्ग सियान, आप सबके श्री चरण में जय गुरुदेव संकीर्तन परिवार फिंगेश्वरी की तरफ से सादर नमन है। आप सब नमन हृदय से स्वीकार करो। अब कथा आरंभ करे से पहले एक बार जोरदार जयकारा होना चाहिए ना, हाथ ऊपर करके जोरदार, ताकत भा। कनो घर राखल गे हे ते मन दौड़त आय। अरे जयकारा लगाथा सब, एको झिन नइ त वहू काय काम के। त जोरदार जयकारा लगाना है सबला, हाथ ऊपर करके जोरदार। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की, शीतला मैया की, ग्राम देवी देवताओं की, अपन अपन दाई ददा की, अपन अपन घर वाला। अउ देखे, मेछा वाला मन कइसन खुश होथे ला, हमार जय बलाथे अइसे कहा। त इकर जयकारा नइ होत हो, इकर काला जय बलाबे। इहाँ तीन बुड़ा तहां चेपटी धर के उंदत। त ए घर वाला के जयकारा नइ हो ना, त कते घर वाला के जयकारा हे? ए शरीर एक ठिन घर हे, अब ए घर के भीतरी में ईश्वर अंश जीव अविनाशी। ए जीवात्मा के जयकारा बोले हे ना, उही सबके घर वाला, छोकरा हो छोकरी, डोकरा हो डोकरी, सबके घर वाला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। तब हाथ ऊपर करके जोरदार ताली बजा के भगवान के भजन करना है। ताली ल अइसे बजाओ, कन्हो ल चपक के नहीं बैठना, मैं बता दे। ताली बजा जोरदार, अउ ओठ चिपके हे, तेला उलाना है, तब कथा म आनंद है, तब राघव रघुराई राम आवत होही, राघव रघुराई राम आवत होही, हो राघव रघुराई राम आवत होही, राघव रघुराई राम आवत होही, आवत होही जी, आवत होही ना, आवत होही जी, आवत होही ना। ताली ल अइसे बजा, उच्च सार ना, राम नाम सार है, दुनिया सार है। अब जिसने लिया राम का नाम, उसी का बेड़ा पार है। तब बेड़ा पार लगाना, सब ला भगवान के नाम ले लागी ना, तब जीवन के उद्धार है। अब ओकरे बर तो तन मिले हे गा, काबर मिले हे मनखे तन? तुलसीदास जी लिख दिस साहब, अरे राम भजन कारन केवल मनुज शरीर, अउ या तन व्यर्थ गवा लिए, भजत रहो रघुवीर। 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 प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। राम भजन कारन केवल मनुष्य शरीर। भगवान के भजन करे बर ही ये मनखे तन मिले हे संत समाज। अब ये तन ला पाके ते भगवान के भजन नहीं करे त कोई काम के नहीं हे। ये दहा ला देखो दी, मोर कोती ल देखो ये दहा। एती ल देखहू तब तो कथा समझ में आही। श्रोता वक्ता ज्ञान निधि, श्रोता वक्ता ल देखथे, अउ वक्ता श्रोता ल देखथे, तब कथा समझ में आथे। अब आपका कथा बस ला सुनना है, त हमन एक बार मुंह कर देथन, हमर पीछू ल देखत रहू, कहीं समझ में आही? कइसे? ए दहा ला देखहू तब कथा समझ में आही ना। सबसे निवेदन, ए दहा देखो, एती तेती ल मत देखो कथों। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। काबर मौका बड़ा किस्मत से मिलथे ना। राम भजन कारन केवल मनुष्य शरीर, भगवान के भजन करे बर ही ये मनखे तन। काय वो? ओदे मन ल कोचक। काय आघू में बैठले हे, लीट लीट करत। अरे ये दहा देखो भाई, प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। मैं बड़ा देख मरा आदमी, देखथे तेला कहि देथों ना, हमन ला का डर पड़े, भगवान के भजन करे ल कहाथन, कोनो ल मारे पीटे बर नहीं कहाथन ना। अब ये मौका मिले हे ते अपनेच बर ए, एकर कमाबे ते तोरेच पोगरी, वो रोजगार गारंटी दूसर बर कमा देथे, ये जगह कमाही ते तोरे पुण्य। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। अब ये मौका मिले हे, ओला मत गवाओ ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। राम भजन कारन केवल मनुष्य शरीर। अब ये तन केवल भगवान के भजन करे बर। बर मिले हे ना। आप देख ले, जगह जगह भागवत होथे, तेला कोन मन करत हे? मनसेच मन। रामायण मनसेच मन, कीर्तन मनसेच मन, यज्ञ मनसेच मन। उन कन्हो गाँव बइला भइसा मन करथे। ए साल हमर रामायण करवाबो कि कथे, राम भजन कारण केवल मनुष्य शरीर। अब ए तन ला पाके भगवान के भजन करे, त समझ जा जीवन बेकार होगे। त जीवन ला सार्थक करना हे, त सब ला भगवान के भजन गाय लागही ना, तबे जीवन के उद्धार हे। ए जीव ह किरिया खा खा हे, दुनिया में जब आइस ना, ए जीव किरिया खा खा, अतका झिन बइठे हन, सब के सब किरिया खा हन, माता के गर्भ भीतरी, हाँ, अब गर्भ भीतरी कहीं थोरे हे गा, घिटी कंघिया, उहाँ थोरे लगे हे लट्टू अट्टू, जीरो लाइट वाइट। अभी एक कनिक लाइन गोल होन दो, आदमी के मोबाइल के टार्च चालू हो जात। एक कनिक अंधियार ला हमन नइ सह सकत हन। उहाँ 9 महीना ले जीव हा, यानी दुख पाथे, अउ दुख पाथे कहाँ तो जा नइ सके, कहीं करे नइ सके। तेमे एक कनिक हालत डोलत रथे, तेला ओकर महतारी मन कही, "आई, ए लइका खेलत, उहाँ प्लेग्राउंड हे, तेमे लइका खेलही।" अरे हेलमेल जगह च नइ हे ना, अउ दुख पाथे त भगवान ला निवेदन करथे, "मोला इहाँ निकाल ना गा, इहाँ निकाल।" त इहाँ निकल के काय करबे? त तोर भजन ल करहूँ ददा, तोर भजन ल करबो। अइसे कि सब के सब किरिया खाए हन, अउ जइसे इहाँ आए हन, सब मोह माया में भुला गे। त ये मौका मिले हे, तो ताली बजा के भगवान के भजन हो जा, फिर ओकर बाद कथा प्रसंग में गोता लगाबो। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम। हे सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम। हे राजा राम बोल रे वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। राजा राम बोल रे वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल, बोल वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल, बोल वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल, बोल वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल, बोल वृंदावन। जप ले अवधपुर के सुवाना, जय हो। हे सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। हे राजा राम बोल रे वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। राजा राम बोल रे वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। बोलहू त बनही, नहीं कीर्तन वाला कोटा ही ठा दारू, काय करत हे? का एक ठो मोबाइल ला छोड़, ओला चपक। हाँ, वो जब ले मोबाइल फोन आए, तब ले सब पूरा बिगड़ जात हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। अरे जब ले टीवी आहे, डोकरी मन बिगड़ गे, अउ जब ले मोबाइल फोन आहे, बहू बेटी मन बिगड़ जात हे। तक वो जब ले टीवी आहे, डोकरी मन दिन भर टीवी मोड़ल दे दे। हमर गाँव के मन दई हो, तुमन मोला गुरी गुरी झन दे। हमर गाँव के बात, हाँ? वो जब ले टीवी आहे, दिन भर टीवी मोड़ल दे दे। वो दहारो का डोकरा कहा के चल ना, वो भात वात देबे। रहा ना, अभी एक भाग बाँचे हे कहा। अब का देखत हे, साथिया साथ निभाना। त वो टीवी साथ निभाई दोनों डोकरा हा, त डोकरी नी बिगड़ गे। जब ले टीवी आहे, ये डोकरी मन बिगड़ गे। अबे जब ले मोबाइल फोन आहे, बहू बेटा मन बिगड़ जात। भात साग ला दे देथे, वहाँ छत ऊपर चढ़ के मइके फोन लगाथे, "हेलो, क्या सब्जी है?" वो दहार ओकर घर वाला चिचियात, "दार दे लो।" तो भिखमंगा हे, ओकरे घर, ओकरे घर वाली, ओकरे दार, तेमे वो भिखारी असन चिचियात। अब ओतकी थोरे, ए टूरा टूरी मन चांटे असन कर डारे, भगवान कसम। यानी जब ले मोबाइल फोन दे हे ना रमन सरकार, तब ले एकदम चांट डारे हे गा। ऑनलाइन पढ़ना हे कहा, कहाँ ऑनलाइन पढ़त? कई झिन अपन जिनगी ल गड़ डारिस ते ह। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ? अतका फोन आथे उकर मन करा, वो जतका प्रधानमंत्री कर फोन नहीं आता, अतका इकर मन कर फोन आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात के 2 बजे, 3 बजे रात ले फोन में गोठियात रथे टूरा मन। हाँ, 3 बजे रात के हमन कई जगह आत जात रथन त देखथन, वहाँ 3 बजे रात के मोबाइल में लगे हे, त 3 बजे का ओकर मौसी फोन लगाथे, नी बिगड़ जात, समय बेसमय काम कर देथे। यानी अब तुमन झन हंस, ए टूरी मन घलोक चांटे असन कर डारे, भगवान कसम। नान हन हवे ते लिटी लिटी म। हाँ, वो मन कइसे करत हे? "हेलो, क्या कर रहा है मेरा बाबू?" कथे ले। ओकर बाबू ओकर मोबाइल में हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। अरे, ये सब चीज ला आदमी के सुविधा बर बनाए हे, अउ आदमी ओकर दुरुपयोग करे धर लेथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय हो। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 मन के तरंग मार लो, हो गया भजन। मन के तरंग मार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत, ताली बजाओ ना वो। उच्च सार में सुरुज ने कहा था, राम नाम सार हे दुनिया। दुनिया सार है, और जिसने लिया राम का नाम उसी का बेड़ा पार। हमर गुरुदेव के आदेश बेटा, जिहाँ भी जाबे, पहिली भगवान के भजन करवा लेबे रे। अब भजन से आत्मा निर्मल होथे, ओकर बाद कथा ल कबे के आत्मा निर्मल हो जाथे। काय करे ले? भगवान के नाम भजे, यानी ओकर नाम ल जपबे, तब आत्मा पवित्र होथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शरीर ला धोए बर तो रंग रंग के साबुन, का डेटॉल साबुन, निरमा बार, लाइफबॉय, एको तिल देखो नो, ध्यान किधर है, हीरो इधर है कहाथे। ये डहर ला देखो तब कथा समझ में आही भाई। अब जब ले बैठे तब तक ले अंते तंते दिखाथे। हाँ, अंते तंते दिखाथे तेला भाग ले दे, जा घर में जा सुतबे। अब कथा च नहीं सुनबे त का काम के कथा? प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। यानी अंते तंते देखथे त मोला अपन आप में हाफ माइंड असन लागथे। यानी ये डहर ला देखो तब कथा समझ में आथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। तब ताली बजा के झूम जा, मन आनंद हो जाए। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम को। हे सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम को। हे राजा राम बोल रे वृंदावन के मैना, राधे श्याम बोल। अइसे किहिस गा, राजा हिमांचल अउ मैना रानी सुंदर स्वागत सत्कार करके लाने लगे भगवान भोलेनाथ ला। आव, आव महाराज। भोलेनाथ जइसे डेरौठी म पाँव रखे, का कहा, जल्दी बिदा करो। ओ डहर हम कैलाश में तारा बीड़ी दे के आए हन। कोन दूल्हा कर पावर हे, उसने केहेल सक जाबे। कइसनो बिहाव हो जा रही, तिहल नहीं केहेल सके जी। यानी दू दिन रुके लागही भइया, ये जी त जाबो कर। लेकिन भोलेनाथ कइसे कहा, जल्दी बिदा कर। ओ डहर हम कैलाश में तारा बीड़ी दे के आए हन। यानी दुनिया भर के आदमी मन हमर दर्शन करे ला आथे, संत महात्मा सब हमर दर्शन ला करथे। अरे भोले, खलखल ले धोले कहा त काला धोई। मैं तो नहीं होता। चल जल्दी बिदा कर के। अब जल्दी बिदा कर किहिस त मैना माता कथे, बाबू, दू चार दिन नी रुकन। ओ डहर पूरा हमर नेत घात बिगड़ जाही। अरे दुनिया भर के आदमी मन हमर दर्शन करे ला आथे, संत महात्मा सब दर्शन करथे। अब मैं एती रहूं त काकर दर्शन करही? जल्दी बिदा कर के। अब जल्दी बिदा कर किहिस हे, तब तो मैना माता पार्वती सुंदर सोलह सिंगार कस दिस गा, अइसे ओकर मुड़ी ढांक दिस। ये देख, ये दत्ती मर्यादा दे, वइसे मुड़ी ढांकना हे। कहाँ चो भी जाव, तब बिल्कुल मुड़ ला ढांकू। एकरे सेती आप मन ला देवी कथे, जगत जननी, हमन ला नहीं कहा जगत जनना की कथे, छोकरा मन ला देवी माता के उपाधि मिले हे, आप मन ला अइसे मुड़ी ढांकना हे। कहाँ चो भी जाव, तब बिल्कुल मुड़ ला ढांक। गली में रेंगत हा, मुड़ ढांक। पानी भरत हा, मुड़ ढांक। भात साग परोसत हा, मुड़ ढांक। तीजा जात हा ते, मुड़ ढांक। त आजकल कहाँ पाबे? वो नावा नेवा निनाथे, ते गड़प ले मुड़ ला ढांक दे रथे। नावा बोहरिया हवा, सुकुरदुम हो जाथे। यानी गड़प ले अइसे मुड़ ला ढांक दे रथे, अत्ता, वो भैंसी में झपा जाथे। अब आठे दिन होई तहन वहू डकरा, 8 दिन होई तहन अतका, एक एक टंगाथे भाई। 8 दिन होई तहन अतका, 15 दिन होई तहन अतका, अब एक झन लोग लइका होई तहन भसरंग ले कोई जरूरत नहीं। तनी बने ना, जियत मरत त तोपे के दई हो। ये हमर भारतीय संस्कृति हे, यानी मुड़ी ढांकना हे। एकरे सेती आप मन ला शैलेंद्री कथे, महाभारत में द्रौपदी ल शैलेंद्री कहे, काबर? दसों इंद्री जीत के राखे हे ना बहिनी, मर्यादा में हे तेकर नाम शैलेंद्री, अइसे मुड़ कान ला ढांके हे तेकर नाम शैलेंद्री। त आजकल कहाँ शैलेंद्री? गाँव गाँव लेद्री लेद्री, हमर गाँव। तुमन ला नहीं कहा दियो, तुमन तो सब शैलेंद्री हो, तबे जगह कथा होवत हे। अउ कई झन मन ला किहिस होही, "अरे चल ना यार, रामायण सुने ल जाबो।" हमर मन घर में नहीं सुतबो। हाँ, त उही लेद्री खाथे अउ सुतथे। यानी अउ ये डहर नहीं आहे ते लेदरा। अब दुनों झिन ला कबे तक बनही, मतलब कते कहत रहे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब अइसे मुड़ी ढांकत हन, तिही चा आशीर्वाद दे। माता राम मन अचरा देथे, तब तो लइका मन ओकर बर गाना बना रहे। पहिली जमाना में गाना बने, कइसे चलती? माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। लुगरा पहिने ता, आजकल के मन लुगरा नहीं पहिने। ते जाके देखबे गा रायपुर में, वहाँ 50 साल के भदामा भदामा मन जींस ल पहिन के रेंगत रथे। हाँ? हाँ, 11 बजे रात के डिनर कर लिया, 11 बजे तो देखत रही दुखाही। सब खा डारी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, वो लुगरा पहिने ता वो लइका मन ला गावत बने, "माँ मुझे अपने आंचल में छुपा ले।" अब वो लुगरा नहीं पहिना थे, जींस अउ टी शर्ट पहिना ता कइसे गाना गाही? माँ मुझे अपने जींस में छुपा ले, टी शर्ट से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। त ये सब हमर संस्कृति सब भुला जात हे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये सब चीज ला सुधारना हे। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 मन के तरंग मार लो, हो गया भजन। मन के तरंग मार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। थोड़ा सा खोल, बेस नहीं बन पाता। Hello, hello, hello. प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर माता मैना मुड़ी ढांक दिस गा पार्वती मैया, जा बेटी, आज ले ते हमर मन बर पहुना हो गेस बेटी। अब पहुना हो गेस कहिके बेटी बिदा करे लग गे। ते पहुना हो गे, आज ले हमर बर बेटी पहुना हो गे। ते पहुना हो गे, आज ले हमर बर बेटी पहुना हो गे। दाई ददा के दुलौरिन बेटी, छोड़े अंगना दुवार हो, ते पहुना हो गे। आज ले हमर बर बेटी पहुना हो। आहा, रोए लग गे माता पार्वती। माता पार्वती रोवत हे, मैना माता रोवत हे। अब मइके छोड़ही त नी रोही वो। तुमन हाँसत हाँसत आए। हा, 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 अरे अच्छा हो गे, हमर बिहाव हो गे। सब झन रोथे अपन मइके छोड़थे ता। पार्वती मैया रोवत हे, माता राम मन एक कनिक रोथे तहन पला ले बांधा फूट जाथे, आंसू निकल जाथे। अइसे किही तहन पला ले बांधा फूट जाथे। अउ हमर छोकरा मन के सोखर्रा पड़ गे हे दादा। आ हा हा कबो तब ले नी निकले धरे। नी ते एक गेड़ा मार के देखबे, आंसू नी हे, कदे काले आंसू निकली। अब माता राम मन ला ओखी बात चाहिए ना, अनी कइसे करबे रे, अइसे किही तहन पला ले बांधा फूट जाथे, आंसू निकल जाथे। अब आंसू निकलथे त कदे डहर जाथे दई हो? आंसू निकलथे त कदे डहर जाथे? ऊपर डहर। मुंह म आथे ना। हाँ, त मुंह म आथे त कोन कोन मन चीखे हो? कइसने रथे कथो स्वाद? त ते तोर शरीर के बारे में नी जानबे, दूसर के दुख ला काला जानबे। अउ ई मन चुप कराल जा रथे, कन्होरवत रथे तेला। कइसे करबे बेटी, दुख अउ सुख लगे रथे रे घातिया। ओला कइसे लागत तेला वो जानही बिचारी। दू किसम के आंसू, एक ठिन सुख के आंसू अउ एक ठिन दुख के आंसू। अउ स्वाद में कइसे हे, हम हमन ला बतात हन। सुख के आंसू सिट्ठा अउ दुख के आंसू नुनछुर। अब दूसर के आंसू थोरे चाट देगी, हम हमर आंसू चाटेन तेला बतात हन। अउ ठंडा अउ गरम घलोक होथे ना, सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। त दुख में करेजा म आगी बरथे ना, धर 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 आंख से आंसू बरसत हे। पार्वती मैया रोवत हे, मैना माता रोवत हे। नगर के नर नारी मन सब झिन मन बिदा करे लग गे गा। कन्हो लुगरा, कन्हो बेलौज, कन्हो साबुन खोखा, कई झिन मन मंजन डब्बा धरा दे। त नशा चीज ला भेंट नहीं करना हे ना। अरे लुगरा कपड़ा लत्ता दिही तेला पहिनही ओढ़ही, साबुन सोडा म नहाही खोरही। अब वो मंजा ला देथे तेला कइसे करी? घासा मार की के। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। अब कोन मन देथे वो मंजा ला? ओकर भौजी लत्ता रथे तेमा। ए नोनी, जतका बेर चुलुक लागही, ततका बेर दबा लेबे अउ चिरिक चिरिक करत रबे कहा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। अरे माता राम मन के आदत हे उसने, वो सूत के उठे मंजा ला दबा देथे गा। सूत के उठी मंजा ला दबाही, काम बुता म लगे हे, ते कहीं गोठिया डारो, कदे काले गोठियाही, चाहा वाहा बना डरे सो। त काबर ते मंजा ला दबा रथस? काम उसरथे कथे ले। मंजा ला दबाही त ओला काम उसरही, बिन मंजन करे ओला काम बुता नी उसरे। कई झिन मन ला घर दुवार ला लिपे घनिक देखत रबे गा। घर दुवार ला लिपत हे, मंजा ला दबा हे। अब मंजा ला दबा हे त कहाँ थूके ल जाही? उही कर चिरिक ले थूक देथे, अउ ओला सरेर देथे। अउ उही पोतनी देवता घर ला पोतत हे, त कदे जगह ले देवता के वास होही? मंजन में लिपही तिहाँ भगवान रही। अरे गोबर में लिपाथे तिहाँ भगवान के वास होथे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। अउ जब ले कोरोना काल लगे रहिसे, मंजन बंद हो गे रहिस कई झिन के। हव, 150-150 रुपया में थोरे झपही गा। ये डहर कतका हो रहिस का? कइसे? 150 रुपया हो रहिस का? करे हो? हव, देख, अउ बढ़ने वाला हे। अउ आथे कथे गा कोरोना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। अब जे जे मन हावे ते मन खोज ले रहा, है नी, पाकिट पाकिट ले ले रहा। अउ दुकान वाला के फायदा होही अउ का? ओकरे तो फायदा होइस गा कोरोना काल भर, काकरो फायदा थोरे होय। ओ मंजन बेचइया के मन के, यानी 5 रुपया के वहाँ 150 में बेचे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। यानी सब झिन के केवल घाटा होइस, फायदा ओकरे होय। यानी अउ एक कोरोना काक सेती आए हे, आदमीच मन के सेती ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। जेला खाना हे तेला नी खात हे, अउ जेला नी खाना हे तेला खात हे, त कते जगह ले बीमारी नी आही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। जेला खाना हे तेला नी खात हे, अउ जेला खाना हे, नी खाना हे तेला खावत हे। ओकरे सेती रंग रंग के बीमारी मन झपात। बोकरा, वो जनम में कभू बरस बरस घसथे वो, धुन लाइफबॉय साबुन धर के तरिया म नहाय ल जाथे। तेला आदमी मन खा देथे, यानी मछरी ल खा देथे, मछरी। हाँ, ते तरिया म जाके देख ना, खखार के थूकबे, गप ले लील देथे। ओला मछरी मन ला खा देथे आदमी मन। उही ला सियान मन हाना बनाइस, हत रे, थूके ल चांटत हे, अइसे कि आदमी मन थूकत तेला मछरी चांटत हे, अउ मछरी ला मनखे मन चांटत हे, त वो थूके ल नी चांटत हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। नी पतियात हो त काली जहू तरिया म। नहाहू झन, खखार के थूके बस ला जहू। थूकत देरी हे, ओकर लीलत देरी नइ हे ददा। तेला आदमी मन खा देथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। सुरा, नायडू वो, हाँ, ओला बिहन्ना ढील दे, वो निकल जाथे, "कहाँ तक मेरा इलाका है?" अइसे कहा। अरे तेला आदमी मन खा देथे, त रंग रंग के बीमारी मन नहीं जी। अरे जेला खाना हे, तेला नहीं खात हे, अब जेला नहीं खाना हे, तेला खात हे, तेकर सेती रंग रंग के बीमारी मन आथे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त ई सब ला सुधार लाना हे गा। कथा काला कथे? जेमे जिंदगी के व्यथा मिट गे, तेकर नाम कथा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। बेटी ल बिदा करे लग, जा बेटी, आज ले ते हमर मन बर पहुना हो गे। सब झिन मन अपन अपन डहा ले भेंट देथे, कन्हो लुगरा, कन्हो बेलौज, कन्हो साबुन खोखा, कई झिन मन मंजन डब्बा ल धरा देथे। त मंजन डब्बा ल नी धराना ना। अरे कपड़ा लत्ता देबे तेला पहिनही ओढ़ही, साबुन सोडा म नहाही खोरही। अरे मंजन डब्बा ल नी देना, ओकर ले 2 रुपया दे देबे, चॉकलेट ले खाही बिचारी। हाँ, फेर नशा चीज ला भेंट नी करना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। पार्वती मैया, यानी बास्केट में सब सामान ला जोरिन, अब बास्केट में सब सामान ला जोर के नंदी म बइठ गे गा, नंदी ल बड़ा सजा हो गे। काबर अतका दिन ले सिंगल पानी चलत रहिस हे, अब तो डबल हो गे। यानी ददा बइठे हे अउ दई घलोक बइठ गे। अब एक झिन के पुरतन बास्केट, नंदी कथे, "हे ददा, हम कइसे कैलाश पहुंचन?" भोलेनाथ कथे, "चल शॉर्टकट लेके।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तब तो नंदी महाराज लेगे लग गे गा, ये ते गर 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 भैया, नंदी जावन लागे भाई। ये दे कैलाश पर्वत पहुंचे, नंदी रुकन लागे भाई। ये दे कैलाश पर्वत पहुंचे, नंदी रुकन लागे भाई। ये दे कैलाश पर्वत पहुंचे, नंदी रुकन लागे भाई। ये दे कैलाश पर्वत पहुंचे, नंदी रुकन लागे भाई। सिया राम के अमर कहानी, तुलसी के अमृत बानी। सिया राम के अमर कहानी, तुलसी के अमृत बानी। पल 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 राम के नाम लगाओ जी, पाप निवारण राम ला गोहरा लो जी। पल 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 राम के नाम लगाओ जी, पाप निवारण राम ला गोहरा लो जी। जय हो। जय श्री राम। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। नंदी महाराज में बैठिस, अब नंदी महाराज में जइसे बैठिस, नंदी महाराज डायरेक्ट कैलाश में लेगे गा, अउ कोनो जगह नहीं रोकी। देख, भगवान भोलेनाथ जीवन के सूत्र बतात हे ना, गृहस्थ जीवन की। कभी भी नावा नेवरनी ले लेवा के लेगो, त डायरेक्ट घर में लेगो, अउ कन्हो कर नहीं रोकना हे। त आजकल कहाँ पाबे, वो नावा नेवरनी कहूँ पीछू डहर बैठ जाथे, त ओकर एक्सीलेटर में ठिकाना नहीं रहे। अउ बढ़ाऊँ क्या अइसे? अरे ज्यादा झन बढ़ा, धोखा झपा जाबे, मार मुरा जाबे। अरे जतका सामर्थ्य हे ततका चलाना चाहिए। त नहीं, वो पीछू डहर कहूँ बैठ जा रथे, त ओकर एक्सीलेटर में ठिकाना नहीं रहे। अब वो रद्दा म कहूँ होटल वोटल देख डारही, त ओकर बबा नहीं छोड़े। चल लो, भजिया वजिया खाबो का। वहू रो रो खाला कान हो। चल हाथ ले, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त नावा नेवरनी ला लक्ष्मी के स्वरूप माने गे हे ना, कभी भी नावा नेवरनी लेवा के लेगो, त डायरेक्ट घर में लेगो। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। काबर ओला लक्ष्मी के स्वरूप माने जाथे। तब तो घर घर में, यानी महूर ला घोर के राखे रथे, पद चिन्ह बनात हे, कलश ला मढ़ात रथे, ले बेटी, उंडा दे, तहन हमर घर चीज बलबलही की। काय सेती? लक्ष्मी के स्वरूप माने गे हे ना। हाँ, तभे तो कई झिन नावा होटल वाला मन नावा नेवरनी मन करा ले पैसा नहीं ले। जा बेटी, गवन जात हस, मोरो बेटी हस, वो 15 रुपया ले काय करी? इहाँ बैठ के लक्ष्मी नाश्ता कर दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त वो लक्ष्मी ला डायरेक्ट घर में लेगो, यानी वो लक्ष्मी धुर्रा होटल में झर गे, त वो तुहर घर में का झर? बहुत खंखर पर के, वो लक्ष्मी कीमत हे का? नहीं हे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। त कभी भी नावा नेवरनी लेवा के लेगो, त डायरेक्ट घर में लेगो। मान ले, एक साल बिहाव होइस त छोकरी मन ला बता देथे, तुहर घर वाला कहि देथे, "चल ना वो भजिया वजिया, चल, चल, काली खात रहबो हम," कहि। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। नी रोकना हे ना, अने ना यहू डहर मन ला कहि देथे, छोकरा मन ला। मान ले ओकर घर वाली कहाथे, "अई चल ना यार, भजिया वजिया खाओ।" अब पहिली शुरू शुरू में अब्बड़ गोठियाथे ना, अब्बड़ मन लागथे जी। हाँ, अब्बड़ मया मया लागथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। नावा नावा लेवा के लेगथा, अउ नावा नावा लेवा के लेगथा, अउ ओतकी बेर कहूँ गोठिया दिही ना, त झन पूछ। हनी मन एकदम आनंद हो जाथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय हो। एक झिन उसने, नवा नेवन्नी ल लेवा के लेगत रहय हमर गाँव, ओकर नाम भगवान सिंह। हाँ, नानेच कुन के, अने लेवा के लेगत रिहिस, ओ पइत फटफटी वटफटी नइ रिहिस गा, साइकिल में रहे रिहिस हे, अउ साइकिल में रिहिस हे, अकलवारा कर बड़े जान के ठाड़ चघऊ पड़थे, ठाड़ चघऊ। हाँ, ओकर हम मिसेस कही थी, उतरूं क्या, नहीं लगेगा? ठाड़ चघऊ चघा दिस साइकिल में। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। लगा। अब नवा नवा नेवन्नी गोठियाथे, शुरू शुरू में अब्बड़ बढ़िया, भारी मया रहे रथे जी शुरू शुरू में, बाद में भले वो मया सिरा जाथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। लगा अब का बिहाव, अरे अब का फलदान बस हो रथे ते ओकर मोबाइल नंबर ला देख के ते जान डार। अब का फलदान हो रही, अब वो छोकरी के नाम ला का नाम से सेव करथे? माय लाइफ। काय कथे? माय लाइफ। अब बिहाव होथे नहीं, तान ओला काय करही? माय वाइफ। बिहाव बाद माय वाइफ, माय लाइफ ले माय वाइफ। अउ समय बीते लगथे, त घर ला अंग्रेजी में होम घलो कथे का? हाँ, त काय लिखथे? होम नंबर का। दू चार झन लइका आइस तहाँ रॉन्ग नंबर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। त का शुरू शुरू में बड़ मया रहे रथे, अतका मया रहे रही, झन पूछ कतका मया रही तेला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। वो टीवी मन में देखबे न गा, है नहीं, हीरो हीरोइन मन वहाँ मंदिर में चल देथे बिहाव करे बर, अतका मया रहे रही। अब मंदिर में चल दिही, यानी भोलेनाथ के मंदिर हो चाहे दुर्गा माता के मंदिर, वो त्रिशूल में चक ले अंगठा ल काट देथे छोकरा। त्रिशूल में चक ले अइसे अंगठा ल काट दिही, अब अंगठा ल काट के वो छोकरी के मांग ला भरथे, हाँ? खून भरी मांग, मांग भरो सजना, हाँ? अतका मया। त अब ये अंगठा छोकरी हे, यानी अंगठा ला छोकरा काटे रथे, अब पिराथे कोन ला? वो छोकरी ला। वो कहत रहे, "ऐसा क्यों करते हो जी? ऐसा क्यों कर दिए? ये दादा, ये हाथ दे।" ओला पिरात रथे अंगठा ला। है नी? छोकरा कही, "अरे, तेरे लिए अंगठा क्या चीज है? तेरे लिए तो मैं अपना गला भी कटवा सकता हूँ," कहत हे। देख, अपन दई ददा के नाक ला कटवा दिस, त का कटवाही धोखा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ? तेरे लिए अंगठा क्या चीज है? तेरे लिए तो मैं अपना गला भी कटवा सकता हूँ, क्योंकि तुम मेरी जान हो, क्योंकि तुम मेरी जान हो। छोकरी कहाथे, "तुम मेरे वर हो।" वो कहाथे जान, ये कहाथे वर, वो कहाथे जान, वो कहाथे वर, दुनों ल मिला दे। जानवरे ताय, दू बीजा चउर ला टिपबो कहात रही। माता पिता तेकर इज्जत ला घाट में मिला दिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ती कारण से तो ये सब चीज बिगड़ाथे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर कैलाश पर्वत में पहुंची। अब कैलाश पर्वत में पहुंची त तो भोलेनाथ माता पार्वती ल कहे लग गे, "पार्वती, ई कैलाश हे, बढ़िया सन पथरा ल देख के बइठ जा" कि। अब पथरा ल देख के बइठ जा किहिसे, अब अपन माला ल धर के बइठ गे गा। राम नाम जाप करे के धर ली। भगवान भोलेनाथ आँखी कान ला मूंद के बइठ गे। सादर जपहि अनंग अराती, अ तुम पुनि राम, राम दिन राति। भगवान भोलेनाथ के उच बुता, रात दिन राम नाम के जाप करे। अउ राम नाम के जाप के कतका प्रभाव, राम नाम के प्रभाव से शिव जी हलाहल जहर ला पी के अपन टोटा म रोक के देखा दिस। एको तिल देखो न दई, मोर डहर ला देखो। ए तिल देखो तब कथा समझ में आही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो एक बार ताली बजा के भगवान भजन। जपो हरि नाम के माला मोर भोला, जपो हरि नाम के माला ना। जपो हरि नाम के माला मोर भोला, जपो हरि नाम के माला ना। हो जपो हरि नाम के माला मोर भोला, जपो हरि नाम। यहू डहर छोकरा मन सब ला भगवान के भजन करना हे ना, अउ छोकरा मन तो भजबे नइ करे गा भजन कीर्तन बर। इकर मन पतली कमरिया मोरे। कहा दे। ओ कथों गा मैं सही में। हाँ, इसने इसने गाना मन चलत हे जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब हाय हाय के बरे धारा खवा गे। अउ छोकरा मन ला कहाथे, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अरे भगवान के भजन करना हे ना, सबके हाथ में ताली, अब बानी में भगवान के नाम, तब कथा माना नहीं ना तब। जपो हरि नाम के माला मोर भोला, जपो हरि नाम के माला ना। जपो हरि नाम के माला मोर भोला, जपो हरि नाम के माला ना। हे जपो हरि नाम के माला मोर भोला, जपो हरि नाम के माला ना। जपो हरि नाम के माला मोर भोला, जपो हरि नाम के माला ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। भगवान भोलेनाथ राम नाम के माला के जाप करे लग गे गा। हमरो गुरुदेव दे, एक बेटा भगवान के नाम ल भजबे रे। अभी भगवानेच के नाम ल जपे के माला हे, राम राम कबे तब तरबे, चैतू मंगलू कबे त मर जबे, मैं बतात। दूसरा के नाम ल नहीं जपना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भगवान राम के नाम के जाप करत हे अउ राम नाम के जाप करत हे, आँखी कान ल मूंद के बइठ दिस गा। पार्वती कथे, "अई, ए कइसे दई, हमला लेवा के लाने हे, ना गोठियात हे, ना बतरात हे, अउ आँखी कान ल मूंद के बइठ दिस।" हो सकथे दिन बुड़े आँखी ल उघारही कि, कहाँ उघारे गा? वो भगवान भोलेनाथ हे। एक घाव कहूँ आँखी कान ल मूंदे, सैकड़ों बरस बीत जाय, लेकिन आँखी नइ उघारे। पार्वती मैया कहत हे, "ए कइसे हमर सन गोठियात हे ना बतरात हे?" हाँ, माता पार्वती के नाम ह घलो फोकट में अमर नहीं हे जी। त्याग करिस भोलेनाथ, एको कनिक साल तक के नहीं हुआ, 10 साल तक के आँखी कान ल मूंद के बइठ गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। एक घाव कहूँ आँखी कान ल मूंदे, ते सैकड़ों बरस बीत जाय, अउ बीच में कहूँ जबरदस्ती ओला उठातिस नहीं, ते जरे भुंजा बर रहत मन उठाय। कामदेव मिले सागे जी। अब भोलेनाथ के सग साढ़ू हे कामदेव। यानी सती मैया के दहा ले वो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के बड़े बिहई, यानी सती, राजा दक्ष के, यानी सात झिन बेटी, जेमे सबले बड़े बेटी के नाम रहिस सती, जेला शिव जी बिहाव करिस, ओकर बाद रति, जेला कामदेव बिहाव करिस, ओकर बाद शची, जेला इंद्रदेव बिहाव करिस, अउ 27 झिन ला चंद्रमा, वो नानकुन दिखत तेकर 27 झिन घर वाले। हमन एके झिन के फेरा लगली मर जात हन, अउ ओकर 27 झिन नानकुन दिखत रथे तेका चंद्रमा के वो सुकुरदुम हो जात हो। ऊपर में एक, ये जगह ले नहीं दिखी। कई झिन मन ऊपर दहा ला देखत, ये जगह कहाँ दिखी, ये जगह पर्दा लगे हे ते। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। 27 झिन घर वाली वो चंद्रमा के, हमन एके झिन के फेरा लगली नहीं ले सकन दादा। वो 27 झिन के घर वाली ओकर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ बाँच के ते मन ला संत महात्मा मन ला दे दी, अउ बाँच के ते मन ला, यानी पितर देवता ला दे दी। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। यानी सबले बड़े देवी देवता, पितर देवता, माता पिता, यानी संसार के सबले बड़े देवी देवता हे। अब माता पिता के सेवा सत्कार कर डारेस ना, तोला कोई देवी देवता के पूजा पाठ करे के जरूरत नहीं। हाँ? ते रोज दिन माता पिता के प्रणाम कर, आने देवता मन खुदे तोला आशीर्वाद दे बर आही। एक बेटा आशीर्वाद दे। आने देवता मन खुद, हाँ, भगवान के स्वरूप हे, यानी माता पिता संसार के सबले बड़े देवी देवता। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ता उसने माता पिता ल कई झिन मन दुख दे देथे, चाय पानी बर तरसा डारथे, साग बर तरसा डारथे, साग वाग हवे वो का नहीं हे, अउ रहे रही तेला कोठना म फेंक दे, फेर ओला साग नहीं दे। अउ वो मर जात हे ते दिन में का कहत हे, आज हमर बड़ी सास आत हे, बड़ा बना पितर पाख में, पितर में वो, अने वो पात हे, धुन पात हे, ला का जानबे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अने जियत ले ओला साग पान बर तरसा डारी, अब मर गे त ओकर बर बना बना, बड़ा बना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त ये संसार बड़ा स्वार्थी हे भैया। हाँ, अउ जियत ले प्रेम हे। कई झिन मन कहत रथे ना, मोर बेटा, मोर बेटी, मोर घर, मोर दुआर कहत हे। ये केवल जियत के प्रेम में मर जाथे, तहन वो प्रेम सिरा जाथे। नित कतनो बड़े आदमी मर जाय, नी कहा ओकर घर के मन। नहीं गा, एक गांव के सरपंच रहिस हे, कम से कम एक हफ्ता रखो कि कथे। मर जाथे त ओकर घर के मन कहि देथे, उधार लेगो गा, कोन कोन नी आय ते मन उधार संघरत रही का। ले, ले। उधार लेगो, जे जे नी आय ते मन उधार संघरत रही। कई झिन मन तो एकदम दुखिया हो जाथे, अने रोते रोवत आँखी कान ले से छटेर दी। आँखी कान ला छटेर दी, गाँव के मन देखथे ते मन ला हड़बड़ा के सोचे, "जाओ रे, डॉक्टर वाक्टर ला बुलाओ रे, नहीं तो रोगन सुन लगा, हिमराज तेल लगाओ, मालिश करो।" अब मालिश करथे तहन बट बट देखे चालू। त वो गोड़े हाथ रगड़ा बर नहीं रोत रहिस हे। कइसे? कई झिन मन, अने वो माता राम मन रोतेच रथे अउ रोते रोवत गोठिया घलोक डारथे। मोर कोती ल देखो नो। हाँ, दई मई मन हा रोतेच रही अउ रोते रोवत गोठिया घलोक डारथे। तोर चइहा ला देखे बर नोहर होगे जोड़ा। बाबू मन अइसे ककदे गदा लगे, मैं का करूं? फूल दई का लगी से। ममा छोड़े ला रही मम्मी, फटफटी में। मैं कैसे करूं? गाड़ी किराया करके आवत हे। सीधा लान वो, चाहे उसे वो दिलान दे वो। मैं का करूं? वो देख, रोतेच हे अउ रोते रोवत गोठिया घलोक डारथे। वो रोतेच रही अउ रोते रोवत गोठिया घलोक डारथे। हाँ? वो तो ओकर लीला अपरंपार हे गा, वो तो गाना बने हे। काला बतावंव मैं नारी महिमा, हे काला बतावंव मैं नारी महिमा, रोता घलो हा नइ पावे पार, काला बतावंव मैं नारी महिमा। देवता तक हा, ये नारी मन के महिमा पार नइ पा सकी। रोतेच रही अउ गोठिया घलोक डारथे, अउ सब चीज के होश रथे जी, सब चीज के होश रही, कइसनो दुखिया रही, नइ भुला, मैं का करूं? एला नइ भुला। हाँ, कइसनो दुखिया हो जाए, एकर अब्बड़ कनेक्शन, एला नइ भुलाने वाला दादा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, वो कतका बेर ले रोही, वो नहा खोर के आवत ले, वो नहा खोर के आथे तहन खाय ल बइठ जाथे। अभी एकदम दुखिया रहिस ना, अब अभी खाय ल बइठ गे, अब भात खाय ल बइठी, पतरी वाला रेंगा दी, त वो भात वाला ल कहत रही। बने फरफरा, फरफरा देबे गा, लट लट हल देबे गा। ले, अइसे संसार के मया। त जियत के ये मया हा केवल जियत के, मर जाथे तहन वो मया नइ रहा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ओकरे सेती तो तुलसीदास जी महाराज लिख दिस गा, स्वारथ लागी करे सब प्रीति, स्वारथ लागी करे सब प्रीति, हो स्वारथ लागी करे सब प्रीति, स्वारथ लागी करे सब प्रीति। सुर नर मुनि सबके यही रीति हो, सुर नर मुनि सबके यही रीति हो। स्वारथ लागी कर सब प्रीति, स्वारथ लागी कर सब प्रीति। ये संसार बड़ा स्वार्थी भइया, स्वारथ लागी करे सब प्रीति, सुर नर मुनि सबके यही रीति। ये संसार बड़ा स्वार्थी हे, जियत ले प्रेम हे, मरे के बाद वो प्रेम सिरा जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये दुनिया के पीछू मत जाओ। अरे, कोनो ला अपन बनाना हे, त भगवान ला अपन बनाओ। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कई झन मन ला पूछथे, यानी कहा सुनथन भई हमन, अई फलानिन कइसे बात, तीन झिन ला बना दरी दुखई काला कबे। त जे मरत हे तेला अपन बना, त कोन ला अपन बनाना हे? भगवान ला अपन बनाओ ना, वही अपन हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये संसार बड़ा स्वार्थी। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। भगवान भोलेनाथ यानी 10 साल तक के आँखी ल मूंदे रहिस हे, अब 10 साल के बाद यानी माता पार्वती देखे लग गे, 10-10 साल तक के इंतजार करे हे। देख, बिहाव हो गे, ओतका दिन ले तपस्या करिस, अब बिहाव हो गे, त 10 साल तक के वो इंतजार करिस। माता पार्वती के नाम फोकट में अमर नइ हे ना, त्याग करथे, तेकर नाम अमर होथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। अरे, अउ त्याग करिस हे, अउ त्याग करे हे, तेकर सेती ओकर नाम चलत हे। आजकल के मन होतिस ते रुके रहितिस, नइ त ते लेवा के लान अउ 2 दिन बाद झन गोठिया। वो नइ रहा। हाँ, कतको पन ते लेवा के लाने हस, ते 2 दिन बाद झन गोठिया, वो नइ रहा। ए रीमा खुद फोसको, तोर असन कतको कही दूसरा ल बना लिहूँ। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। मइके चल दी, मइके में जाके देखथे, अई, तोर तो हमन बिहाव कर देन बेटी, हमन कुकुर अन। वो हम मुरुल डारे ला, भूके न भूके दई। हाँ, आजकल के माँ चल देतिस ना। हाँ, अब वो माता पार्वती 10 साल तक के वो इंतजार करिस ना, भोलेनाथ असन कोनो त्याग नइ करे सके। वो इद्दे बिहाव हो रहिस हे, वो अपन ड्यूटी में लग गे। ओकर ड्यूटी, यानी सादर जपहि अनंग राती, तुम पुनि राम नाम दिन राती। भोलेनाथ राम नाम के जाप में लग गे, अपन ड्यूटी में चल दी। कइसनो कलेक्टर रहे रहिथे ते छुट्टी लिख देथे ते, बिहाव हुआ है, चल देंगे क्या है? नइ जाए। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। न माता सती, यानी माता पार्वती असन कोनो त्याग नइ कर सके, न शिव जी असन कोनो त्याग नइ कर सके। तेकर सेती ओकर नाम अमर हे। अब वो दूनों देवता ल मना लागही ना, भवानी शंकरो वंदे श्रद्धा विश्वास रूपिणो। श्रद्धा रूपी पार्वती अउ विश्वास रूपी शंकर जी, ये दूनों देवता ल मनाए बगैर कोनो देवता के दर्शन नइ होय। रामायण भी आरंभ करे हे त शिव जी अउ माता पार्वती के प्रसंग से चर्चा होय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय।